जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर लइका के ना, बेटा के मतलब कि स्कूल खुल गे, त मैं ओला हॉस्टल जात रहें छोड़े। ए दे मोर घर वाला बइठे भाई, मूछ तरेरत हे। त हाँ, ओला भूख लगे रहिसे मोर बेटा ला, त एक ठन रेस्टोरेंट में मम्मी खिला दे, अइसे कहिस पापा, त ओकर पापा कहिस, "हाँ, चल खवा देथन।" त गएन, त देखन एती मिर्चा कइसे धराए हे। अउ ए दे पढ़े के पहिली अइसे रहत रहिस ना, तख्ती टाइप के हे, ऋषि मुनि मन लिखत रहिन, वइसने तख्ती मन यहाँ मेनू लिखाए रहिसे। हव, त बड़का होटल हे। अउ बेटा कहिस, "मैं 2 महीना ले घर म रहेंव, कहूँ कती घुमाए नइ लेगा, त चला मोला बड़का होटल म खवाहा," करके ना, त ले गए रहेन। त एती के ना भैया दीदी मन, ए ड्रेस पहिने रहिसे ना, एमन बेटर मन, तेमन बहुत बढ़िया लगत रहिस, त एकरे कारण ना ओमन के फोटो खींच ले मैं। हाँ, ए अलादीन के काय चिराग कस धराए रहिसे, तेकरो वीडियो बनाए, कोन जानी काय सब सजावट के। हाँ, ओती सीनरी भी टंगाए रहिसे। ए दे हमन के खाना आ गे, त हमन दाल मखनी, मटर पनीर अउ ए दे रोटी मंगाइन हे, काय काय के रोटी हे। त ए दे हमर घर वाला शुरू कर दिसे, महूँ खाहाँ, फेर मोर वीडियो बनाए के तो एकदम लत हे ना, त वही बनात हँव। खाए के बाद ए दे सौंफ दिसे, गुड़ दिसे, अउ एक ठन बइला गाड़ी दिसे, फेर बइला नइ हे एमा, हव, बइला हइच नइ, कोन जानी कहाँ चल दे हे। खा के हमन बाहर निकल गएन, एमन के ड्रेस देखा कतका बढ़िया दिखत हे ना। हव, एह ना हरियाणा म हावय, सोनीपत म मुरथल नाव के जगह हे, ओही में। ए देखत हा, अंग्रेज मन के जमाना के गाड़ी धराए रहिसे, वो दरवाजा नइ खुले रहिसे, नहीं तो मैं बइठ जाते। हव, पंखा बड़े बड़े लगे रहिसे, गर्मी भारी हावय ना, तेकरे कारण, हाँ, बड़े बड़े पंखा लगे रहिसे। फेर ए पंखा म ना एक ठन बहुत खासियत रहिसे बहिनी, पानी भी निकलत रहिसे, त ना एकदम बढ़िया ठंडा ठंडा लगत रहिसे। त मैं कहे, "चल, बढ़िया हे।" त महूँ ले ले हे ठंडी के मजा। ए बाहर खात हे, बाहर म अउ एक ठन छोटकन होटल रहिसे, मने थोड़कन अइसे, मतलब, त एमन खात हे, कुकुर के ला भी लेके आए हे। हाँ, अउ ये देखा ना, एती हाथी हवय, हाथी ला चलात हे एक आदमी, फेर वो बेचारा हाथी अइसने आर्टिफिशियल हे, फेर बहुत बड़का रहिसे रे, विशाल। हाँ, त चलात हे, बड़े सब सजावट के सामान हे नहीं। हाँ, ये दे एती पानी के फव्वारा हे। हमन वेट करत हन अपन ओला के, ओला मिले ना त एला छोड़े जाबो। ए दे छोड़ देहन भैया दीदी मन हमन अपन लइका ला। ए मोर लइका के हॉस्टल हे, एही म स्कूल भी हे, त एही म रथे बोर्डिंग म, मतलब बोर्डिंग म अभी 12वीं पढ़त हे, त कतका साफ सुथरा बढ़िया लगत रहिसे, ठंडा ठंडा हवा भी चलत रहिसे। त ओमन बाप बेटी आगे आगे भागत हे, अउ मैं अपन सुर म रथंव, मैं ह सुर म रथंव, त मैं अपन वीडियो बनात हंव। ओला आही तभे तो जाबो, हाँ? हाँ, त जावा अपन आगे आगे निकलत हे ओमन निपोर के। जावा, जावा ददा। त अइसे करके मैं ह पीछू पीछू जात रहे हंव। ए दे, कोन जानी बाप बेटी काय वो पढ़त हे, अब ओला के इंतजार करत रहन। अब बेटी भी कल चल दिही, इंजीनियरिंग करत हे त ओती तमिलनाडु त चल दिही। भैया साफ सफाई करत हे, ओला आगे।